हाणे हीअ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी जी जेका टंडो जाम जी जेका एंट्री टेस्ट आहे उहा पाण सॉल्व कंदासीं उन में जेको सेक्शन थ्री आहे फिज़िक्स जो क्वेशन नंबर छाएतालीह में चए थो डेस्टेशम यूज़ड फॉर ऑल लिक्विड उन जेको राइट ऑप्शन आहे फिलुड ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे फिलुड हाणे तव्हांजो लिक्विड लाइ बि यूज़ थींदो आहे ऐं गैसिस लाइ बि यूज़ थींदो आहे क्योश्शन नंबर सतेतालीह ते अचूं सतेतालीह में चए थो द इंस्ट्रुमेंट यूज़ टू मेयर एटमॉस्फेरिक प्रेशर उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो बेरोमीटर बेरोमीटर छा आहे एटमॉस्फेरिक प्रेशर मुयर करण लाइ इंस्ट्रुमेंट कमु ईंदो आहे कोश्चन नंबर अठेतालीह में अचे अठेतालीह में चए अठे थो ई द इंस्ट्रुमेंट यूज़ टू टेस्ट वाटर इन द मिल्क उहो कहिड़ो इंस्ट्रुमेंट आहे उहो आहे लेक्टोमीटर सी जेको आहे राइट ऑप्शन नंबर उणवंजाह ते अचूं उणवंजाह में चए थो इंटरनल फ्रैक्शन ऑफ अ फिलुड इंटरनल फ्रैक्शन ऑफ अ फ्लुड इज़ कार्ड विज़ कास्टी बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे अचूं क्वेशन नंबर पंजाह ते पंजाह में चए थो द प्रोसेस वेयर एनर्जी इज़ डेसीपिएटिड फ्रॉम द ओसिलेटेड सिस्टम इज़ कार्ड उनखे असां छा चवंदाऊं डैम्पिंग ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेश्चन नंबर एक्वंजा से एकवंजा में चे द फर्स्ट बुक ऑफ फिजिक्स वॉज रिटन बाय फर्स्ट बुक ऑफ फिजिक्स रिटन बाय बारिस्टोटल बी ई जो में राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर बवंजा से अचों बवंजा में तो विच ऑफ द फॉलोइंग इज द यूनिट ऑफ विलासिटी जो यूनिट मीटर पर सेकंड तीन कर राइट ऑप्शन बी ठीक है क्वेश्चन नंबर तेवंजा से अचों टवंजा में चए तो यूनिट फॉर फ्रीक्वेंसी इज फ्रीक्वेंसी जो यूनिट हर्ज ठीक है बी जी में और आप जो रप्शन क्वेश्चन नंबर चौवजा अचों चौवंजा में चए तो विच ऑफ द फॉलोइंग क्वांटिटी इज एक्सप्रेस एज फोर्स पर यूनिट एरिया फोर्स पर यूनिट एरिया जे बराबर आ पेशर के सी जो रप्शन क्वेश्चन नंबर

ए जी में जो, में जो, में जो है राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर सतवंजा अचों सतवंजा में दो सतवंजा में दो तो रियल गैस कैन बी अप्रोक्सीमेटेड टू एन आइडियल गैस एट लो डेंसिटी बी जो है राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर अठवंजा अठवंजा में चए दो मैग्नेटिक फील्ड इज फ्लक्स मीटर सी जो है राइट ऑप्शन आ क्वेशन नंबर उणहठि ते अचूं उणहठि में चए थो द इलेक्ट्रॉन एट आउट आउटर शेल ऑफ एन एटम आर कार्ड जंहिंखे असां छा चवंदा आहियूं वेलेंस इलेक्ट्रॉन ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर सठि ते अचूं सठि में चए थो हैनरी इज़ द यूनिट ऑफ हैनरी यूनिट आहे सेल्फ इंडक्शन जो म्यूचुअल इंडक्शन जो ॿिन्हिनि जो आहे तंहिंजे करे ऑप्शन आहे डी जेको आहे ऑप्शन आहे बोथ सेल्फ एंड म्यूचुअल इंडक्शन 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 सही हाणे अचूं क्वश्चन नंबर एकहठि में एकहठि में चए थो द आर्बिट ऑफ सेटलाइट आर आर्बिट ऑफ सेटलाइट छा हूंदो आहे सर्किल हूंदो आहे या इलेप्टिकल जंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो ए आहे क्वेशन नंबर ॿाहटि ते अचूं ॿाहटि में चए थो द स्काए अपियर्स ब्लू बिकॉज़ ब्लू लाइट इज़ स्केयर द मोस्ट डी जेको आहे हिन में राइट ऑप्शन right क्वेश्चन नंबर टेहठा थोड़ी इनमें आ इन में चए स्प्लिटिंग ऑफ वाइट लिक्विड इंटो सैवन कलर पासिंग थ्रो ग्लास पिर्म ड्यू टो इतने को राइट ऑप्शन आ वो डिस्पर्शन ऑफ लाइट वह पा इन में ऑप्शन में ना मिलल ठीक है तो उनमें राइट ऑप्शन रप्शन डिस्पर्शन ऑफ लाइट क्वेश्चन नंबर चौहठ से अचों चौहठ में चए थो टर्निंग इफेक्ट ऑफ फोर्स इज कॉ डार्क सी जो में पान राइट ऑप्शन आ क्वेशन नंबर पंजहठि ते अचूं पंजहठि में चए थो पंजहठि में चए थो द रिवॉल्विंग पा पावर ऑफ टेलीस्कोप डिपेंडस आहे डायमीटर ऑफ ऑब्जेक्टिव लेंस डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हाणे हिन वीडियो खे हिते ख़तमु कंदो आहे वधीक क्वेशन हुजे तव्हां कमेंट में पुछी सघो था थैंक्यू